नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते अज्ज मेरे सैहयोगी शमी दमीर होर हाजर न लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। ते कोशट इ'यो रौह्ग कि तुसें गी अज्ज दे इस सैगमेंट च इक नमां शब्द बी सखलाचै, कोई क्हानी किस्सा बी समझाचै। रक्खड़ी दा ध्यार ऐ अज्ज, पवित्र दिन ऐ अज्ज, ते जिस चाल्ली कन्नै सवेरे थमां लेइयै शामी तक्कर इस ध्यार गी लोकें मनाया, बड़ी अच्छी खूबसूरती तरीके कन्नै, ते ओह्दे बारै असें दिनै गै इक जेह्ड़ा लाइव सैशन कंडक्ट कीता हा, जेह्दे च असें दिक्खेआ कि शमी जी किस चाल्ली कन्नै इस ध्यार गी मना करदे न अपनी बड्डी भैन कन्नै, फिर किस चाल्ली कन्नै शमी जी दे जेह्ड़े बच्चे न, ओह् बी इस निक्की निक्की अटखेलियां करियै सानूं हसाने दी कोशट करा करदे हे, ते कि'यां इक भ्राऽ गी भैन जेह्ड़ा ऐ अपने कर्तव्य दी पालन कराने आस्तै सना करदी ही, ते किस चाल्ली कन्नै ओह्दे कोला वादा बी लै करदी ही कि तूं मेरी हिफाजत बी करनी ऐ, मेरी सुरक्षा बी करनी ऐ। एह्दे चाल्ली कन्नै अज्जै दे शब्द उप्पर आने, शमी जी, शब्द दी गल्ल करचै ते शब्द बी में सोचेआ अज्ज दा दिन बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ, दिना दी यादगार बनाने आस्तै अज्जै दा शब्द ऐ, बड़ा निक्का जेहा शब्द ऐ, ते फटाफट ऑपरेशन बी एह्दा करी देना ऐ। शब्द आई गेआ जी कोल। ते हून बाकी गल्लां बातां रेहियां तुं'दे पर, ते सनाई देओ सानूं बी कि कोल केह् ऐ। बड़े सारे लोक समझी बी चुके दे होने, अग्गें दी गल्ल तुसें जानो जी। सारें तो पैह्ले प्रियंका जी, तुसें गी जै हिंद, जै भारत, जै जै हिंद जी। जै डुग्गर। ते गुलिस्तान कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें गी अज्ज इस रक्खेआ उप्पर, ते रक्खड़ी उप्पर, रक्खी पुन्नेआ उप्पर बड़ी बड़ियां मुबारखां। ते साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल जेके मीडिया हाउस दी तरफों सारे लोकें गी इस बड्डे ध्याड़े दियां मतियां मतियां मुबारखां। जी। ते अज्ज जेकर तुसें वैसे कोल लेई लेआ शब्द, उ'आं जेकर अज्ज शब्द सैंतरी होंदा, ते शैल गल्ल होई जंदी। सैंतरी, समझी गेइयां तुस सैंतरी? हां। हां, बिल्कुल जी, बिल्कुल। जेह्ड़ा कोल होंदा। नेईं, अगर कोल शब्द अज्ज तुस नेईं लैंदियां ना, अज्ज शब्द लैंदियां अस सैंतरी। अच्छा। सैंतरी। सैंतरी, सैंतरी। हां। जेह्ड़ा पाए दा ऐ। ते फ्ही थोह्ड़ी होर गल्ल होई जंदी, पर तुसें बड़ियां चलाक ऐ, तुसें नेहा शब्द चुनेआ ऐ। उ'आं एह् शब्द जि'यां तुस आखा दे, अस इक बारी अग्गें अपने दर्शकें कन्नै सांझा करी चुके दे आं, पर अज्जै दे ध्याड़े इस शब्द दा इक खास म्हत्तव होंदा ऐ, जेह्ड़ा तुसें जानियै बुज्झियै चुनेआ। जी। बड़ी शैल गल्ल, अच्छी गल्ल ऐ। जी। जे दिन ध्यार उप्पर नेहा शब्द गै अगर अस अपने दर्शकें कन्नै शेयर करचै, ओह्दे ऑपरेशन करचै, ते फ्ही शैल गल्ल होग। जि'यां गल्ल कीता तुसें कोल, कोल होंदा वादा, वादा। वादा करना, जि'यां अज्जा दा ध्याड़ा अस अपनी भैनों गी कोल दिन्ने आं, भई अस मरते दम तक एह् कोल नभागे, एह् वादा नभागे। ते एह् कोल तुसें बड़ियां चलाक ऐ, की के तुसें एह् ऑपरेशन उ'ऐ शब्द दा करांदियां जेह्ड़ा तुसें गी बड़ा इ'यां, बड़ा आखेआ ना, तुं'दे डिक्शनरी ऐ ना, ते उसी एह् तुप्पनी पौनी ऐ, डिक्शनरी ऐ कुत्थै ऐ। ते इस करियै आखदे, एह् कोल जेह्ड़ा शब्द ऐ, ओह् साढ़े डोगरी दा शब्द ऐ, वादा, प्रॉमिस। ते एह् अज्जै दे ध्याड़े शा बड्डा होर केह् होई सकदा हा, एह् ऑपरेशन एह्कड़े शब्दें दा, कि जेह्दे च हर भैनू अपने भ्राऽ कोलों एह् कोल मंगदी ऐ, एह् प्रॉमिस मंगदी ऐ, वादा मंगदी ऐ कि किश बी होई जाए, तूं मेरे शा नराज जरूर होयां। गलांदे न कि नराज होग ते नराज होग ना भ्राऽ। जेकर होग ते नराज होग। इस करियै नराज होया, लड़ेआ, झगड़ेआ, पर दूर बिछड़ेआ निं। नराज ओकड़ा निं होया कि जेह्ड़ा बड़ा दूर कोई कदें बनाना निं। इस करियै एह् प्रॉमिस कर कि मेरे हर दुख सुख बिच तूं म्हेशा मेरे कन्नै होगा। ते ओह् है ही ऐ साढ़ी परंपरा सनातन दी, ते इस करियै अस अपने प्रॉमिस, जेह्ड़ा बी वादा, ओह् साढ़े दर्शक, साढ़े तरफों अस बी उं'दे कन्नै कोल करने आं कि में और प्रियंका, साढ़ी एह् कोल ऐ तुं'दे कन्नै कि अस कदें बी बड़ी मजबूरी होग तां गै अस गैर हाजर होंदे आं, ओह् कोई नैट्ट दी तरफों जां कोई रब्ब दी तरफों। बिल्कुल। होंदी ऐ कि अस कम से कम ध्याड़ी च दो त्रै बारी नेईं, पर इस प्रोग्राम 8:30 बजे तुं'दे कन्नै जरूर रूबरू होचै। ते हून दूई बक्खी अगर जेकर गल्ल करचै, कोल इक साढ़े कश्मीरी पंथें कन्नै उं'दी जेह्ड़ी कास्ट ऐ, जात ऐ, ओह्दे कन्नै बी लगदा कोल। जि'यां रविंद्र कोल नांऽ न, रमेश कोल, पंडिता कोल, एह् प्रिंसी कोल, हां, साढ़े कन्नै कम्म करदे हे। हां, क्या बात ऐ। फ्ही इक कोल आई गेआ, ते जि'यां मेरे कोल आइयै गल्ल सुन। मेरे नेड़े बैठियै। नेड़े बैठियै गल्ल। मतलब कोल उसी जेह्ड़ा साढ़ा सोशल डिस्टेंस उसी खत्म करदे होई ते उसी आखना असें कि मेरे कोल आइयै गल्ल। एह् होआ कोल दा। ते एह् इक थोह्ड़ा जेहा होर इसी ग्रांऽ दी बक्खी लेई चलचै, इद्धर रामबन ते उधमपुर बक्खी, ओह् कोल होंदा। ओह् तुस शैल तरीके कन्नै जानदियां। इक होर कोल होंदा जेह्ड़ा ओह्, नेईं, ओह् घोल, ओह् लड़ाई आह्ला घोल होई। हां, इक कोल जेह्ड़ा ओह् जित्थै कोल कोल जेह्ड़ा धमकाने आह्ला। क्या बात। हां जी। एह् इक शब्दें चों बड़े शब्द निकलदे न। ते एह् अज्जै दा तुं'दा मेन जेह्ड़ा शब्द हा, ओह् रक्खड़ी उप्पर हा, कोल। वादे दा शब्द, कि वादा लैना। हां, एह् होना चाहिदा। चलो, मता मता शुक्रिया शम्मी जी, इन्ने सारे मतलब समझाने आस्तै, इन्ने सारे कोल दे शब्द दे बक्ख बक्ख अर्थ बी सानूं समझाई दित्ते, सानूं ज्ञान बी देआ करदे न। फिलहाल हुनै थोड़ी तकर तुस शम्मी होरें गी बी, मिगी बी इजाजत देओ ते बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। कल परतियै मिलगे 8:30 बजे कुछ नमां शब्द लेइयै। जै हिंद, जै डुग्गर, जै मां बोली। जै हिंद।